अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। बाबूजी से मोबाइल मांग के तनी बतिया ली। कहाँ बाहर नहीं तो फोन ले लेवे बुझाता के स्क्रीन तक। बाबूजी क्या हो हमेशा देखी ना तो तू चिल्लाते रहेला। ओ तनी नु भाई झुनझुना वाले को टूट गइल बा का हो? अरे काहे का छू देत है लड़की ना है तू हमार। तो क्या हो गइल लड़की बन तू ना अथिया कहाँ रख ले बड़ा काज मोबाइल बा बगलतिया में ले ले द तनी सा एगो वीडियो आइला हो नया नया और अथी वाला तनी ले देख ले बड़ा जल्दी दे देला हो न तो देत ना रहा। पासपोर्ट बदल देल बड़ा का हो? तू का लगल रहला हमेशा हम मोबाइल काहे के बदल बूढ़ हो गइल बड़ा तोहर दिमाग नहीं के काम कर रहा। भुला के का बस बोटावा और तू ले रहला हमेशा कितना बा हो बोलता हम नहीं की तो पासपोर्टवा अब बताई बा मोबाइल दे देल बड़ा बता दा बाबू ना हवा बाबूजी हो बता दा बताओ हो कोडवा तारा बतावे ने का लागत है लिख दे फतिंगन बाबा फतिंगन बाबा तो कबिल इहे कहा तनी जा तनी हम जा देख के हल्दी ले ये में बोलावा हल्दी काहे के खाना ना खैला के जी बैठल वाला का बेले खा ले रहे हम तो सब घर मुंह चमकावत रहला बाबू हो गइला तो तोरा बुझाते नहीं खे फतिंगन बाबा हो। हां फतिंगन बाबा ठीक बा फतिंगन बाबा डाल देलो हल्दी लेके कॉमेडिया देखे हम बोलावा। अच्छा ठीक बा फतिंगन बाबा लगा देले बा लगा के तनी फोन करी। हेलो हाँ हेलो का हाल बा? ठीक बा। मतलब भुला गइला का? नाई हो करे जाना की भुलाइल। हाँ इतना प्यार से बोलबा त हम देखाई जीवे गिया ने पिघिल जाए न तो तू हमरा के कैसे उठा के ले जीवा? ऐसे मत कह, गिल जेबू तो कैसे उठाई? आ तो सुना ना बोला बाबू तो तू फोन ना करला ठीक है ना करला बाबूजी मोबाइल ले ले रहला ना तो सोचनी है कि मोबाइल लेके और फोन करे अथी फोनमा करके बतिया ली तोरा से। अरे मिले खातिर तोरा से हमहू बेचैन बनी हो, ऐसे मत कह हो करे जा। अच्छा मिले खातिर मतलब फोन करनी तो मिले खातिर डायरेक्ट बोला तोरा कहां में बोलाई बा बोला रहर में हो। अब बोले सुतार कहाँ बढ़िया मिली? रहड़ी में बोले बा केहू देख लीता कोई ना देखी हो, हम ही तू रहल जी। के रहड़ी में सियार रहला सन हम ना जाबे दादा वो जी नोचलिए सन सियार त का करब? पहले से हम घूम ले बानी, कुछ नहीं खसा आवा ना। हाँ त ना धान बा पक गइल बा धान के आरी पर जैती जहुनिया मिलती बैठती तो तू रहड़ी में बोला चल ठीक है बा रहड़िए में आ जाई। धनवा वाला जैसे तलथार न दिया से हो जे ना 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 धानमा झर जाई अभी धान के कटिया लगल बानू आ सुन आ जाई नु हम। हाँ रहरिया में छा बा आवा। अच्छा ठीक बा तो रखा तनी फोन बाबूजी के मोबाइल बानू देवे के बा कहला हन के जल्दी दिए बहाना कर। ठीक बा जल्दी आवा जल्दी जल्दी। अच्छा ठीक बाबूजी ला हो मोबाइल आवा देख ले लो वीडियो देखे खातिर ना ले रही हो सहेली के फोन करे खातिर ले रही। ठीक है दिन रात तू वीडियो में लागल रहला बुझा त कितना मन लागेला तो तू है ना मंगल उ की। अच्छा तू ना जा तई थोड़ा ओने काम बा कॉलेज रहने ठीक बा। ठीक है हां हल्ला मत करिए लेट होई त चिल्लाइया मत। आज ठीक बा जा तनी अच्छा तेरे सुन है तो अब देख लाई का चिल्लाई लगला हन कबेले ना सुनात रहे का कॉलेज में दस कॉपी ना ले ले कापी लेके का कर जाई उ सहेली हमर बोलैले ना कहानी के फोन कइले बानी सहेली लगे। अच्छा ठीक बात सहेली कह जाते तो हल्दी लौटी ठीक कहानी अनु सहेली से बते तनी लेटो होखेला। ठीक बच्चा आ तो ठीक बजा तनी चिल्लाइया मत जादी। अच्छा आ तो गलवा सुखा जाई पानियो ना केउ दिहसन ठीक बा चिल्लात रहेला जा चलो तो हल्दी आई जा तनी कहवा बाड़ में रहड़ी बोलैला रहड़ी में मिले खातिर बोलाव तड़ केहू बाड़ा सुनना नु ये दा केने बाड़ा हो लौकत नहीं खा हमा बाड़ा हो बुझा तक ओय हमाई कहवा बोलाव तड़ तू हमरा के और सुनियो का जगह ना मिलेला का रहड़ी हेनिया खाना बैजा मोबाइल हमरा लगे नहीं खेलू तोहरा कम कतना कहानी है कि हमरा के एगो मोबाइल किन के दे द बतियावे के बारे में। हम फिर हम बानी लइकन से पूछा नहीं मोबाइल के बतियौले बानी मिल जाई नो मोबाइल बा नोकिया की सैमसंग खरीद ना हमरा नोकिया के हम चलाइम
हमरा के हो मोबाइल बड़का उ जौन का कहला इस लेट का हालत तेवन चले हाँ हाँ ऊ वाली हमरा के मोबाइल दे दिया ऊ में नु तू कब फोन करत त हर मुंह से देख हमारा जैसन लेबू कैसन वाला देखा ओ तो यही वाली हमरा के दे ना द हम कहाँ जाए दुकान तरह के दूसरा दिन ना या हाँ बाबूजी के नहीं खे मोबाइल बा उहो ठीके रहल हा लेकिन हमेशा न नु रहल हमरा भी हां ये जन तड़ा बड़ी हमरा नु मिले के मन करत रहे तू बोलाइयो देला बड़ा नी अच्छा ना तरह का करी हमरो मन करत रहल लेकिन फोन कइनी न ऐसे फोन मत करिए ठीक बा वैसे तो हम ना करिला कि बाबू ले ले तुहार तो उठा ले फोन तो हेलो ये बोला था हमर बाबूजी आवत रहने कहने कि सहेली से बतियाले बानी आ सहेली ले मिले जाता नहीं ठीक बा ई कह के तो कई बानी आ सुन ये जी केहू देख ली त का करबो नहीं देखत रहे इतना झंगाट बा के एने देखी खास बताओ नहीं माटी गांग चलो एगो बात कहूं को हां आइल बानी नु मिले त खाली मिल के चल जाई नहीं हो तो कम से कम फोना पर कैसे कहला कि एगो चुम्मा दाना हाय दन अब अभी फोन ऐसे बोले में लाज लगता का तोहरा बोल बड़ी मन करता का मन करता का करना तूने क्यों जानत बचाना बालू ना समझ नहीं ना एगो मिले के मन करला एगो चुम्मा ले के मन करला एगो खाहू के मन करला तू खुदे समझदार बालू तो उही तो हम बताओ तनी तो बोला ना का मन करला तोहरा ऐसे मत करो तो एगो बात कही बदान का चुम्मा तू चुम्मे में भरा गेल कुछ और ही मांग ले रहता तो हम खुशी से नु दे देले रहती तो बाजार में न जाए के पड़ी काहे के ले ले बालू जाके देबू ओ तो ठीक बा ला चुम्मा दे तनी आवा नहीं तनी भीरिया ला कैसे लागल है चुम्मा ठीक है लागल ठीक लागल हां तो का एगो औरी दान बड़ा मीठ लागल हो हां हमर चुम्मा बड़ा मीठ लागेला चलो तू कैसे जानते हो हम लेने तू जानते हो 72 को बड़ा मीठ ना मतलब हम खाए न जदी मीठा नु इहे से मीठे नु लागेल त दान ई गलिया में दे दी दे दे ना ना ई में इहे में दे देता नी दो हमरा नु बड़ा लाज लगत ये सही देत रहबू ना त जिए का घर बना रही हमार हो चुम्मा से जिए का आधार बनेला तू तो और का कहतड़ा चुम्मे से आदमी जीहन त फिर इतना दुनिया कैसे बढ़ी बताव चल चल के सुना ना ए जी ना ओ जी हम मांगल तो देवन कि ना तोरा खातिर जान हाजिर बा तो चल ये चल ना होने ये बड़ा थी बा लौकता उन्हें आड़ बा उन्हें चल जाइए चल चल ना चल चल